हे राम, बणा दे सारे काम, मेरे भी भाई देखण आळा के भी। स्वस्थ रहो, मस्त रहो, काचे काटो, तोते उड़ाओ। कोई बुरी करेगा, अपने लिए करेगा, भली करेगा, वो भी अपने लिए करेगा। किसे दूसरे खातर कोई भी कुछ नहीं करता। दूसरी बात, आज मैं फेर एक बहुत बढ़िया वीडियो लेकर आई हूँ। अच्छी लागे तो लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर कर लिया करो, यो बिल्कुल फ्री है। तो भाई, आजकल का इसा जमाना आ रहा है, टाइम किसे धोरै नहीं है। और पहले आले टाइम में, इब आले टाइम में तो दिन रात का नहीं, कई कई दिन रात का फर्क हो रहा है। जो पहले आली लुगाई थी, म्हारी दादी थी, म्हारी ताई थी, जो पहले आले टाइम की थी, म्हारी पड़दादी थी, तड़के रोटी बनाया करती, सारा दिन रोटी खाए जांदे, फिर भी रोटी खत्म नहीं होया करती। क्योंकि नू मान्या जाया करे कि घर की लक्ष्मी हो है औरत, और औरत अगर एक फाउंडेशन धर देगी कि कितनी रोटी बनानी है, तो उसमें बरकत खत्म हो जाएगी म्हारे घर की। जो म्हारे घर की जो बरकत होवै है, जब लक्ष्मी ने एक फाउंडेशन धर दी कि जै एक खाओगा तो एक रोटी बनाऊंगी, जै दो खाओगा तो दो रोटी बनाऊंगी, तीन खाओगा तो तीन बनाऊंगी, तो वा फाउंडेशन एक इसी चीज हो जावै है कि आदमी आधी हाण तो भूखा ही रह जा है। मन करे उसने भूख होती ना कि वो कह देवे दो तो दो ही मिलेंगी, तीसरी रोटी मिलै ही कोन्या। आज के टाइम में, पहले आले टाइम में के था, टिप्पन होया करते स्टील के, पूरा पूरा कुणबा होया करता, चार चार पाँच पाँच तो देवर जेठ होया करते, नणद होया करती, दुराणी जिठाणी होया करती, सासू सुसरे होया करते, तायसरे पितेसरे भी हो जाया करते, बड़ा बड़ा मतलब संयुक्त परिवार होया करता, बड़ा बड़ा कुणबा होया करता। तो भाई मिनट मिनट में गैस पर रोटी ना बनाया करते, ना गैस होया करती उस टाइम पर, चूल्हा पर रोटी बनाया करती और टिप्पन भर कर रोटी बनाया करती, खेत में भी जाया करती, बच भी जांदी जा, सांझ ने जो रोटी बचगी, बिल्ली कुत्ते अर भाई ये होया करते, बळद बाया करते, पहले तो बळदां ते दे दिया करते, गौखड़ी रख्या करते, एक आधी गावड़ी गुवड़ी ते दे दिया करते, अर नहीं तो भाई अपने डांगरां आगे गेर दिया करते, बच जाती तो। तो धर्म होया करता, कोई दान होया करता, भाई चलो गेर दी, कुत्ता आ रहा बारणे आगे, तोड़ कर न टूक र गेर दिए, उसमें भी कोई बड़ी बात नहीं थी कि या बहुत बड़ा काम था कि एक दो रोटी अगर बचगी तो उसमें घर में टोटा आ जाएगा। उसमें घर में टोटा नहीं आंदा। एक दो रोटी अगर हम बिल्ली कुत्ते तई या तो भाई उसमें नू कहा करे ना कि धर्म नहीं होगा ना तो पाप भी ना होगा। तो भाई थोड़ा बहुत तो हाथ तो छूटना चाहिए ना। जा भगवान ने म्हारे तई दोनों टाइम की रोटी सुथरी दे रखी है, तो उसमें तो एक रोटी दो रोटी अगर बच भी जावेगी टिप्पन में, तो वो माड़ी चीज नहीं है, वा बहुत बढ़िया चीज है कि वह किसी के मुंह में पड़ जाएंगी, किसी का पेट भरेगा। लेकिन नहीं, आजकल की लुगाइयां ने एक सिस्टम बना रख्या है कि एक खाओगा कि दो, अगला दो कहेगा तो दो ही बनाओगी, तीसरी रोटी कती नहीं बनाओगी। चाहे चून है ना खराब हो जाएगा, फ्रिज में धरया धरया सड़ जाएगा, पर वा दूसरी रोटी बनावेगी नहीं। वो दो कहेगा तो तीसरी नहीं बनाओगी, तीन कहेगा तो चौथी नहीं बनाओगी। अगर अगले आदमी ने एक कह दिया तो एक का रोटी बना के देवेगी, दूसरी नहीं बनाओगी। इतनी करड़ी फाउंडेशन धर रखी है या इस चीज की कि जब बनाण आली इसा काम कर दे है, आप भी भूखी रह लेगी। रोटी बनाण का इतना ठाडा काम लागे है कि आप भूखी रह लेगी। दो रोटी बना रखी होगी ना उसने अपने खातर, दूसरा आदमी एक रोटी और मांग लेगा तो उसने एक रोटी दे देगी, एक रोटी में खुद गुजारा। वो ए बात हो रही है कि घणी स्याणी दो बै पोवै अर भूखी सोवै, वो काम हो रहा है। तो भाई इतना भी स्टैंडर्ड मत अपनाओ कि भूखा रहना पड़ जा। खुद न करना, खुद न खाना, फिर भी भूखे रहना, के फायदा है इस चीज का? करतब करया करो। रोटी बनाना लुगाई का एक काम है। अगर लुगाई रोटी बनाओगी तो पूरा कुणबा रोटी खावै है। एक उस पे आश्रित हो है कि वा रोटी बना के देगी, जब कुणबे का पेट भरेगा। तो कितनी बड़ी बात है कि कितने आदमियां का पेट भरा है, तो सीस देवे में कि बढ़िया तरिया पेट भर गया। और जब कोई सा भूखा रह जाएगा तो मन मन में नू सोचेगा, बहुत घणा कसूता काम, यार तो रोटियां भी गिण के मिलण लाग रही हैं ना। वो दूसरे नू कहे, मेरे खातिर एक रोटी बना, क्यों बनावे कोनी, पाड़ के खा लेगी, सिर फोड़ देगी, बेलन मारण भाज लेगी, इतनी तड़तड़ा के पड़ेगी। अक जब मन्ने तेरे ते पूछा था, भाई नहीं बेरा लागता, कई बार दो की जगह तीन भी खाई जा, तीन की जगह दो भी खाई जा, बच भी सके है और भूखा भी रह सके है, दोनों ढाल के काम हो सके। भाई इस चीज की फाउंडेशन ना छोड़ दो कि कितनी रोटी खाओगे उतनी ही बनाऊंगी, नहीं। दो चार रोटी अगर फालतू बच भी जा ना, तो बिल्ली कुत्ता भी आवे बारणे आगे, इसी बात नहीं है, नहीं आंदा होगा। कुत्ते तो सारे के हैं, डांगरां ने गेर दो, आवारा पशु घूमण लाग रहे उनने गेर दो, कुछ ना कुछ तो धर्म होवेगा। तो भाई गिण के रोटी मत बनाया करो, सबसे बड़ी बात है या, गिण के रोटी बना दी, नू सोच लियो थारे घर में लक्ष्मी आनी बंद हो जाएगी। जब तो टोटा चढ़ जाए फिर, और जब भरा पूरा अपना कुणबा राखणा है और मतलब भरपूर अपना लक्ष्मी आण खातर एक वो बनाणा है ना, तो लक्ष्मी भी जब आगी, जब लक्ष्मी खुद नै अपने परिवार का पेट बढ़िया तरीके तै भरेगी। या भी बताऊँ, लक्ष्मी कटौती करण लाग जागी तो उसती लक्ष्मी कड़े तै मिलेगी? सोचण की बात है। क्या खावेगा तू, क्या लेवेगा तू, क्या लेवेगा, एक ले ले, दो ले ले, एक का बनेगी, इतना ही चून रह रहा है। यो आजकल की लुगाइयां का स्टैंडर्ड बन गया। इस स्टैंडर्ड नै छोड़ दो, पेट भर दिया करो कुणबे का ढंग तै। यो फैशन फैशन रह जाएगा ना, तो रह जाओगी खड़ी की खड़ी। फिर जब कुणबा रूस गया ना, तो फिर कुछ नहीं रहता है। और भगवान रूस गया तो फिर कतिए कुछ नहीं रहता है। पर तमी थारे ये चीज समझ में कोनी आंदी, न्यू सोचे हैं, ओ क्यों आटा खराब करया, क्यों चून खराब करया। खराब ना होया करता, कीड़े मकोड़े 70 ढाल के, बेरा ना कितने जी जनोर हैं, कित्ते भी टूक तोड़ के गेर सको हो, ठीक, किसे का भी पेट भर सके है थारी बणाई होड़ रोटियां तै। पर नहीं, वा बात थारे समझ में आवे ही कोनी। मानो तो ज्ञान, ना मानो तो बकवास, म्हारी तो बकवास लागैगी।